रे का करते रे बैठ के क्या करी तोरा बोझा नहीं खा बनवावे के मैं तो हम बोझा काहे खातिर बनवाई हमार कोनो बियाह भइल बा भैया बनता रह दे तार बियाह भइल बा त तू बनवावो माने जेकर बियाह भइल बा उहे बनवाई ना तो का एगो तो बियाह के दिनो धरे रहल तो बियाह कट गइले तो हम मेहनत करी त ना हैं तू हम बनवाओ लोग हम ना बने तोरा काम धंधा करे के बाकी नहीं करे के ई बताओ ना माने तो हम काहे खातिर करी काम धंधा बतावो तहार बियाह हो गइल बा तो तू काम करो हम काहे के बियाह भइले बिना बियाह भइले ए दुनिया संसार में जेकर बियाह भइल बा उहे काम धंधा करता ना तो का है ना उठ है ना आ भेने आ अरे बाप रे ई बता ई बता बैठ बियाह के कोइले बारे एगो तोरे बियाह रोकल बा कि और लोग के बियाह रोकल बारे दिन गिन करे औरी पर दिन गिन करे हां कितना में कर बारे कितना रे अनु उठ चल बोझा बने चल बोझा बने चल काहे ना काहे ना एगो तोरे बियाह हो खेला बा काहे ना जीबे तोर बियाह ने के बोलते ना कमाइबे ते ना खोइबे बैठल घेपे के मिल जाता उहे न ढेर बा चल बोझा बनाओ चल तोरा के कितना समझावल जाला कितना मारल जाता मारत थेथर तोरा के हो गइल बारे ते हैं जेकर बियाह भइल उहे कमाई और कोई ना कमाई छोड़ दे और कोई ना कमाई हटा ना छोड़ ना हो छोड़ पहले का कर सुनो पहले क्या कहता बात का सुना करो अरे यार क्या छोड़ का बात सुन अरे यार गेहूं काटे नहीं खजाती बताओ अंगुरी पर दिन गिनता रोज लिख के वो कॉपी में रख ले भाई एक दिन रोज घटावेला चौथा महीना में अगर शादी रलक हो अच्छा अब बताओ लॉकडाउन के करते कर शादी कहां से हो गेहूं कटे कोने तो कहता कि ना हम ना काटे जाए बांधने के बाद वो कहता कि हम ना बांधे जाए बेचारा कहां से जात गहुआ काटे हम बियाह करे लेबे तोर नहीं करो लॉकडाउन के चलते क्या करे जाए बियाह हां आओ त बाबू ओकरा बात तोर व्यवस्था करा समझ गेले नु बुझाते नहीं के चल कि ना काटे रे चल कि ना काटे अरे तू लोग छोड़ ना दो लेकिन छोड़ो ना काहे न करता जो ले जा लोगिन तू लोग अपना घरे खिए लोगिन ले जा लोगिन तू लोग अपना घरे खिए लोगिन काहे न करत रहता भैया के संग जाके गहूं ना कटावेला बनवावेला ए क्या करी बताओ तो कुछ तो काम करे के चाहिए नु अरे तो उकर बियाह हो गइल बा हमार बियाह नहीं के लोग करो अरे बियाह तार होई काहे के बियाह होई लॉकडाउन खुली सब न होई देखत रह के लॉकडाउन लागल बा गाड़ी घोड़ा चलते नहीं के मानते नहीं कि मंदिर में कराइए दिया लोग का कही हैं शिकायत होई कि ना रे भाई काहे रोता रे देखो काहे रोता रे भाई बियाह हमार नहीं के लोग करो बियाह होई नु काहे टेंशन लेता रे अरे पूरा इंडिया बंद बावे आते बियाह के बारे में सोचता रे जो जौन भाई तो कहला खतान कर बोझा ओझा बांध कादू कहनी कादू तोरा के खूब मारा था तो हम भागल आवत हमरा भाई के रहला बियाह त देखत रह के लॉकडाउन के चलते ना भय हमरा ससुराल में हमरा साली के रहला त उनको ना भय अरे हमरो भाई के बियाह रोला कट गइल ते मत रो तोर बियाह ए साल ना अगला साल चैत में करा दियै बताओ भाई और की कहता है ये बतावा आराम से कहता तो ना हुई साथ मान के मरलो सब अरे ते टेंशन मत ले अगला साल तो बियाह करवा दियै मोहरे जा रो मत जा घर बियाह होई नमस्कार भैया लोगी हम चंदन चमकीला अगर
ये हमार वीडियो रो लोग इनकी अच्छा लागत होगी तो लाइक करम लोग, शेयर करम लोग और चैनल के सब्सक्राइब करम लोग। नमस्कार भैया, हम मंटू कमाल। अगर ये रुआ लोग को वीडियो अच्छा लागल हुई तो हमारे चैनल के सब्सक्राइब करें लोग, लाइक करें लोग, शेयर करें लोग, कमेंट में बताएं लोग कि कैसन वीडियो लागल है। देखिए हमारे चंदन भाई ब्याह शादी ये साल ना अगला साल जरूर हुई, ऐसे शादी ब्याह के टेंशन ले के काम नहीं खे। ये वीडियो ऐसे बनेले बन कि कुछ लड़का ऐसा कोई बन सा जानता नहीं का कि एक गो दिन काट के रखत हन स, एक गो दिन काट के रखत हन स, उकोनी के काम धंधा में मन लागत नहीं खे। ऐसे ई वीडियो हमसे को बनेले बनी सा। खैर बुरा मत माने लोग, हमारा वीडियो के देखे लोग कॉमेडी के ही रूप में। लाइक करें लोग, शेयर करें, सब्सक्राइब करें लोग। जय बिहार, जय बिहारी, जय भोजपुरिया।